षष्ठीता नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः देवी सर्वभूतेषु षष्ठीता नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु नेत्ररूपिणी षष्ठीता नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु इन्द्ररूपिणी षष्ठीता नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु गौरीरूपिणी षष्ठीता नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु शैलीपुत्री षष्ठीता नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु ब्रह्मचारिणी षष्ठीता नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टा षष्ठीता नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु स्कन्दरूपिणी षष्ठीता नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु पुष्पनरूपिणी षष्ठीता नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु कात्यायनीरूपिणी षष्ठीता नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु कालीरतिनी षष्ठीता नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु काली सिद्धिदात्री षष्ठीता नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु सिद्धिदात्री षष्ठीता नमो तस्यै नमो तस्यै या देवी सर्वभूतेषु धूमरूपिणी षष्ठीता नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु गङ्गारूपिणी षष्ठीता नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः देवी सर्वदेशेषु या देवी सर्वभूतेषु भुवनिरूपिणी षष्ठीता नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु गायत्रीरूपिणी षष्ठीता नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु कालीरूपिणी षष्ठीता नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु जगदम्बरूपिणी षष्ठीता
नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूत शम्भुरूपिणी संस्थिता नमो तस्यै